काय भैया? तैं उल्टा सीधा कइसे जयकारा लगात हस मोर भाई? कोन उल्टा सीधा जयकारा तैं लगात हस? कहाँ में? रातो पार्वती के डौका कहिके कोन जयकारा लगात हे? सबो कोई लगात हे। अरे कोनो नहीं लगाय। ए भैया। काय जी? सुनत हस, तैं जइसने एक आध झन के जयकारा लगात हस। अच्छा। अइसने कहूँ जयकारा लगाबो हमन हा, हाँ, त बिहान पौहा जही। सही बात हे। आधा देवता मन के जयकारा नहीं बुलाय सकन। अच्छा। तेकर ले मैं दू-दू झन के, जइसे पार्वती माता, शंकर भगवान, हाँ, हाँ। कृष्ण भगवान, राधा जी, अच्छा। श्री रामचंद्र, सीता मैया, हाँ, हाँ। अइसने दू-दू झन के एक संघरा कर। अच्छा, बुद्धिमानी के बात करत हस। आवाज सुनील, ए सुनील। हाँ भैया। सुनत हस? सुना ना। समय तो बहुत हमर कर नहीं हे, नहीं। बहुत कम समय हवे। कम समय हवे। बारिश के चलते हुए। हाँ। तो सुनील सुनत हस? हाँ, सुना ना भैया। धन हमर किस्मत। धान हमर किस्मत। अच्छा। धान हमर किस्मत। हाँ भैया। तकदीर हमर पताल। हाँ, हाँ। अउ करम हमर मिर्चा। हाँ, हाँ। तीनों के एक संघरा चटनी पीसव का? ए! तैं चटनी पीसे बर आए हस का पेज देत हस, बासी देत हस मोला? ये तो धान हमर किस्मत कथस गा। ए सुनील। हाँ भैया। अइसे नहीं बोलत हँव मोर भाई। तो कइसे बोलत हस? अहो हमर भाग्य। अहो भाग्य हमर। अहो भाग्य हमारे। अहो भाग्य हमारे। हव जी। सही बात हे भैया। अहो भाग्य हमारे अउ कुमकुम भाग्य तुम्हारे। रातो, ए जतका दाई ददा मन ला तैं सीरियल टीवी देखाय बर आए हस का? फोकट में बइठे रही। हट! फोकट में नहीं बइठही त कइसे पइसा साग डार बांटबे? जोन में टीवी सीडी चलत रथे, अच्छा। नाचा पैथन होत रथे, तेन मेर दाई ददा मन बइठथे। अच्छा। सोझे सोझे बइठही। ए, सुनील, हमन ये टीवी सीरियल नहीं देखन आए हन भाई। नहीं देखन ना आए हन। पेज बासी खवाए बर आए हन। नहीं आए हन। सुनत हस सुनील? तो का होगे भैया? पेज बासी खाए बर नहीं आए हन। हाँ, हाँ। त बॉयलर में किसे दू पतरी झड़काए। ए, ए सुनील। हाँ भैया। बातचीत तो होते रही। होते रही। तेकर ले एक काम करन। कइसे काम? चुपचाप कोनो दर्जी ला बलाई अउ हमर दूनों के मुंह ला सिलवा दे। हट! अरे दर्जी करा मुंह ला सिलवा देबो त बात कइसे करबो रे? ए सुनील। हाँ। थोड़ा से भगवान के नाम लेना चाहिए मोर भाई। कतके असन? हट! कतके असन लेथे? ते तो थोड़े कस कथस तो कतके असन? अरे बातचीत तो होते रही। भगवान के नाम थोड़ा गुरु ज्ञान कर लेन मोर भाई। इसने कहा था। फिर आगे बढ़ाबो कार्यक्रम। हाँ, हाँ, हाँ भैया। तो सुनत हस सुनील? हाँ, सुना भैया। हाथ जोड़ के खड़े हो जा। हाथ जोड़े बर लागही। हाँ भैया। अउ इसने खड़े रहूं त नहीं बने। नहीं बने, नहीं बने। तो खड़े होगे भैया? हाँ, होगे भैया। नहीं बनत हे, नहीं बनत हे। ए सुनील। हाँ। रातो कहाँ नहीं बनत हे रे? नहीं बनात हस तेन ह तो नहीं। अच्छा, मोर नहीं बनत हे। बनत हे। चल तो तैं करके दिखा। तैं करके दिखा। जब मोला बउनत हस, त तो करके दिखा ना। करके दिखाओं, देखबे। चल तो भी। देख। हे, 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 हे। हे, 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 हे। हे, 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 हे। देखा तो दाई ददा हो। मैं जब गाना ला सुर धरत हंव, तो एहर मोला बउनत हे, अउ चल करके दिखा कहे ला 32 ठन ला निपोरत हे। मैं 32 ठन ला निपोरत हंव। ठीक हे, मैं 32 ठन ला निपोरत हंव। त तैं का 36 ठन ला निपोरत हस? अरे, पहले जो भी कलाकार आथे, तो पेठी में अपन पेठी में? का? पेठी में? हट! बोकरा में नहीं बांधे रे? हारमोनियम में, हारमोनियम में। हारमोनियम में? हारमोनियम में। तो वइसने हे, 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 हे करथे। अरे सुर धरथे, गल्ला बनाथे मोर भाई। बन जाथे। चल। ले तो आज महूं बनाहूं। हे, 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 हे। हे, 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 हे। आज सरस्वती ने स्वर दिए, आज सरस्वती ने स्वर दिए, गुरु ने दिए ज्ञान जी, माता पिता ने जन्म दिए, रूप दिए भगवान जी। कंठ विराज मैया, नाग छतरी सजाओ। आहा, अतका सुंदर मैं भगवान के नाम ला लेवत हों। अरे मोर छोटे भाई सुनील कहाँ चल दिस, का करिस, मोला देखना चाहिए। ए सुनील, सुनील, ए सुनील, या, ए। अतका सुंदर भगवान के नाम ला गात हों यार, सुतत हे। देखत हस, एला उठाना चाहिए। लात के भूत बात से नहीं माने। ए सुनील! बोल बेटा रे। ए, मैं बेटा नहीं हूँ। साला हे। ए, ए सुनील, रात तो तैं सुते बर आए हस। सुतत हे। तैं सुतत हस। मैं नहीं सुते हूँ। खामखा इल्जाम मत लगाबे। ए, तैं सुतत रहे। कोन कही? मैं कहत हों, मैं कहत हों। कति तोर आँखी में देखे? ए, दूनों आँखी में। रात तो तैं नहीं सुतत रहे तो का करत रहे? सुनत हस भैया? हाँ। तैं झन भगवान के भोजन ला खात रहे। ए! भगवान के भोजन ला नहीं खात रहे के मोर भाई, भगवान के भजन ला गावत रहे मैं। भगवान के भजन ला गात रहे। हाँ, हाँ। तेन ला सुनेंव भैया। अच्छा। अइसे सुनत रहेंव। हाँ। सुनत सुनत मैं मगन हो गेंव। अच्छा। अउ तैं जोगी हो गे। मगन जोगी वाला। अरे मग्न कथे यार, मग्न कथे। नग्न तो। मग्न यार, मोहित। मोहित। मोहित हो गेंव तोर भजन में कथे। तो कब ले तैं मोर दादी हो गे रे? ए, ए सुनील। हाँ भैया। ए, जतका भैया मन बैठिन हे, का बोलत हे जानत हस? काय बोलत हे? एकर बड़े भाई मंगल जब से आए हे, आए हे। तेहर बातचीत करत हे, चटर चटर करत हे। चटर चटर करत हे। सत बात हे भैया। हाँ। ये माने तो ओतके कहत हे। कहूँ मोर सही होथे ना, हाँ, हाँ। तो निकाल लेथंव जूता ला, तीन चार। ए! एमन अइसने नहीं बोलत हे। ए मंगल जब तक ले आहे, वो बोलते जात हे। एकर छोटे भाई सुनील जो हे, ये कुछ नहीं जाने बोलत हे। अगर तैं कुछ जानथस भजन वजन, तो चल सुना ले तोर मुँह से। मोला कथस? हाँ भैया। ए, मोला का भजन पूछबे? का रामायण के, का महाभारत के, का भागवत गीता के? अच्छा, ओतका जानथस? सबो कोई ला जानथों, सबो के भजन जानथों। बुद्धिमानी हस। एकदम। दद्दा रे, चल तो रामायण के बात कुछ बता मोला। ए भैया मन सुनना चाहत हे। कोई तो नहीं किहिन हे रे, तई तो कही होत हे। सुनना चाहत हस ना भैया? देख, सुनना चाहत हूँ। चल तो सुना, कतका तैं रामायण के बात जानथस? ई हर पैसा लिस हे तो हपसी कचारी होत हे। तुमन ला दिन हे तो तुमन हपसी कचारी होत हो गा। ए भैया मन नहीं, सबो बहनी मन घलो, दीदी मन जतका बैठे हे, वो दाई मन सब बोलत हे। सबो बोलत हे? सब बोलत हे। तो मतलब सुनाए ला पड़ी। सुनाएच बर पड़ी मोर भाई। तो सुनबे? चल, चल सुना। बने ध्यान लगा के सुनबे। ए, ध्यान लगा के नहीं बोले यार, ध्यान लगा के बोलथे। ध्यान लगा के। चल, चल, चल सुना भाई। मोला तोर बर लगे हे बानी गा, मोला तोर बर लगे हे बानी ना, मोला तोर बर लगे हे बानी ना, मोला तोर बर लगे हे बानी ना। रातो, कति महाभारत में, कति भागवत गीता में, कति रामायण में मोला तोर बर लगे हे बानी लिखाय हे? लिखाय तो हे। कति करा लिखाय हे? लिखाय हे, ते नहीं जानत हस तो रहे रहा। आ तो बता, अगर नहीं बताबे, इतना मार मारहूँ, इतना मार मार, तोर चमड़ी ला खींच के रख दूहूँ। सही में? तोर चमड़ी ला खींच के रख दूहूँ। एक टूटा देबे। का करबे? तोर दाई बर चप्पल बर। ए सुनील, सीधा रूप से बता चल। नहीं समझे। मैं तो नहीं समझे मोर। अति सुंदर समझाए तले नहीं समझे। एहर कहाँ के बात हे? कहाँ के बात करत हस मोर भाई? एहर रामायण के बात हे भैया। रामायण के बात? रामायण के बात हे। अच्छा। अउ कोन जगह के? कोन जगह के? जतेक बेरा भगवान श्री रामचंद्र, अच्छा। लक्ष्मण भैया, हाँ, हाँ। अउ सीता मैया, हाँ। तीनों ल वनवास होय रहिस हे। अच्छा। ओमन कहाँ जाके रहिन हे जानथस? कहाँ रहिन जी? वन म रहिन। अच्छा, वन म रहिन। पंचवटी म। पंचवटी म। हाँ। तीनों कोई वनवास काटत वनवास काटत रहिन हे भैया। 14 साल के वनवास। 14 साल के वनवास काटत रहिन हे। अच्छा, सही बात भाई। तो मेर कोन आइस जानथस? कोन आइस जी? तोर बहिनी। ए! हाँ तो, ए कलयुग ले वो युग ला कइसे जाही रे मोर बहिनी? जनम के तो रावण अस रे। ए! सीधा रूप से बता मोर भाई। सुनत हस भैया? हाँ, हाँ। वो जगह म रावण के बहिनी सूर्पनखा आइस। अच्छा। सूर्पनखा आइस। आगे। अउ देखिस भगवान ला। हाँ, हाँ। आहा, त भगवान अतेक सुंदर। हाँ, भगवान के सुंदर। सुंदरता। ए लाइट फेल हे। देखत हस, ए लाइट मन फेल हे। चकर मकर, चकर मकर चकर मकर, चकर मकर करत रहे। हाँ। भगवान के सुंदरता के मारे तो एक हाथ के खीरा फरत। अरे सुंदर के मारे हीरा सही बरत हे कथे, खीरा सही फरत हे कहत हे। वइसने होही का कहत हे? तब ओला देखिस भैया। हाँ, हाँ। देखिस? हाँ जी। अउ उही ला भगवान के सामने देखिस। कइसे कहा? आह, अतेक सुंदर पुरुष। अच्छा। हमर लंका में तो एको झन नइ हे रे। ओहो। जोन ला देखबे, हाँ, हाँ। त पिट पिट करिया अउ एकदम में छर्रा में छर्रा हे कही। अच्छा। तेकर ले इहीच ला कथों कहिस। हाँ, हाँ। अउ उही ला भगवान श्री रामचंद्र जी ला का कहिस जानथस? कइसे कहत हे? मोला तोर बर लगे हे पानी कके उही ला गाय के तो शुरू करिस रे भैया। अच्छा, तो श्री रामचंद्र जो भगवान हवे, वो तो मर्यादा पुरुषोत्तम हे मोर भाई। अपन नारी सिवा दूसरा नारी ला कभी नहीं देखे। नहीं देखे। वो मर्यादा पुरुषोत्तम हे मोर भाई। हाँ, सही बात हे। आ तोर सही रे, एक नारी ला छोड़ के वो नारी ला देखथे। का, का? मोला कथे, मोला कथे। सुनत हस भैया? का होगे? ओतके ला सुनिस। हाँ। त भगवान श्री रामचंद्र जी कहिस। कइसे कहत हे? हे देवी कहिस। हे देवी। मोर संग म मोर भारिया सीता हे। भारिया याने? भारिया नहीं जाना? भार। ओ सुर धान बोहतन। दादा हो, काकरो डोली खेत में हार्वेस्टर नहीं पेलत होही ना, तो बताओ, सुर रखे हो कि नहीं? ये सुर बोहा आए हे। ए! सुर, कोन सुर बोहा रे? ये तो सुर कहत हे। हट! भारिया के मतलब का होथे? भारिया मतलब नहीं जानस? नहीं जानत हूँ। अपन के घरवाली ला भारिया कथे। अच्छा, घरवाली ला। हाँ। अच्छा। त उही ला समझाइस भैया। अच्छा, मोर भारिया मोर साथ में। मोर हवे, मोर घरवाली हे। हाँ, हाँ, हाँ। त भगवान तो अगम निगम के जानने वाला हे। सही बात हे भाई। जानने वाला हे, वो कहिस, हे देवी। हे देवी। तैं कहूँ मोर छोटे भाई लक्ष्मण जगह जाबे। जाबे। त ओकरे जगह तोर बात ह बनही। बन जाए। अब ओतके ला सुनिस, त वहू बिचारी तो ओतका दूरिहा ले आए हे। आए हे, बनाना मन ह नी मानत हे। हाँ, हाँ। मन ह नी मानत हे, त कहिस, चल तो लक्ष्मण जगह जाथों कहिस। अच्छा। अब लक्ष्मण जगह गिस। आगे। अइसे टुंगुस टुंगुस जात हे भैया। हाँ, हाँ। त ओतेक बेरा लक्ष्मण भैया का करत रहे जानत हस? का करत हे? अपन खाड़ा ला टेंवत रहे। कइसे टेंवत हे? देख, अइसने अपन खाड़ा ला लेके टेवना पथरा में टेंवत रहे। अच्छा। नदिया के तीर में। अउ टेवना पथरा के साउंड हर कइसे आत हे? बतात हों रे। देख। हाँ। खुचुर, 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 खुचुर। अच्छा। ओ खाड़ा के साउंड हर अइसने टेंवत हे। अइसने टेंवत रहे भैया। त उसने साउंड आत हे। आत हे। एक काम कर। हाँ। तैं लक्ष्मण बन के टेंवत रह, मैं डहार ले सूर्पनखा बन के आ। अच्छा, डेमो दिखात हस। डेमो, उदाहरण। अच्छा, उदाहरण। चल, कइसे करना हे मोला? देखबे, सीधा करके झन टेंबे। कइसे भाई? जमो धार भोथवा हो जाए। अच्छा, ठीक हे, टेढ़ा कर लूँ। हाँ। चल, रा, तू कइसे कहे हो, साउंड ला बता ना यार। खुचुर, अच्छा, खुचुर। खुचुर, खुचुर। ठीक हे। ते ओती ले आबे ना? एती ले आत हूँ। ए सुनील, कइसे हो? साउंड ला बता, भुला गे। खुचुर, हाँ, खुचुर। हाँ, आ गे, याद आ गे। खुचुर, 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 खुचुर। सुनत हे? ए, मुझसे छूने वाले, तेरा सर धड़ से उखाड़ के जमीन में गाड़ दूंगा। ए सुनील, का होगे रे तोला? नी सकय। कइसे? तोर संग में नी सकय। का होगे? मैं तोला उदाहरण बतात हों, मोर मुड़ी ला काटबे। अरे खड़ा ला जब पकड़ा थे ना, मोला तो लक्ष्मण जइसे जोश आ गे रे। ओतकी जोश आ गे। ओतका जोश आ गे भाई। चल एक बार, आखिरी बार चल। चल, चल, ठीक हे। अइसे करना नहीं रहिस शायद। खुचुर खुचुर। तोर बात ला ठीक समझाबे रे। खुचुर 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 खुचुर। सुनत हो ना? मुझसे शादी करोगे? मुझसे शादी करोगे? मुझसे शादी करोगे? मुझसे शादी करोगे? अभी तो ओकर नाक ला भी नहीं छोड़ों, काटे तू। रात अपन के बड़े भाई ला कोन मुझसे शादी करूंगा कथे? कोन कथे? कइसे? इते कइसे होथे? का होथे? मैं तोर भाई हों, तोला मोर संग शादी करबे कके गाना थोकुन गा नहीं, तो ते बौरा के मोला मारे बर कूदत हस। हाँ, हाँ। तो लक्ष्मण भैया तो शेष नांग हे गा। डोमी नांग लाओ, शेष नांग। शेष नांग हे। वइसने मोर संग शादी कर ले, ते मोर जीवन साथी बन जा कके अनेक प्रकार के कहिस भैया। अच्छा। ओतके ला सुनिस लक्ष्मण भैया। हाँ। अउ वो तो गुस्सा के मुड़ी हे। अच्छा। धरिस अपन खाड़ा ला भैया। हाँ। अउ उही जगह तो सुर्पनखा के नाक ला चरक। अच्छा, ये जगह के बात ला मतलब रामायण के बात हे। ए, वेरी गुड सुनील, वेरी गुड यार, वेरी गुड। ए, इज्जत नहीं लेबे। अरे, कइसे इज्जत लेत हों तो? पहली गुर कबे रे? हाँ। मैं तो पोरपोली गुर हों। ए, देखत हस, अतका सुंदर अलाय करत हों। ए सुनील, एक कनी आ तो मोर भाई। हाँ। Come here, come here, come here. इज्जत नहीं लेबे कके बार बार कथों। का इज्जत तो लेत हों? कम here बोलत हों। मोर कम चुंदी हे तहान मोर इज्जत लेबे बे। अच्छा भैया, रात होते कम here के मतलब का समझत हस? कम याने थोरकुन। हाँ। हेयर याने चुंदी। देखत हो भैया, अरे कम here के मतलब मोर नजदीक ला बुलात हों, बुलाए ला अइसने बोलथे इंग्लिश में। इंग्लिश में बात नहीं करबे। अच्छा, ए सुनील। इंग्लिश तो मोर जगह ले शुरू होथे। अच्छा, तोर जगह ले शुरू होथे? अरे इंग्लिश में कुछ भी पूछ सकत। अमेरिका के मन तोर से सीखथे। मोर जगह आके सीखथे। अरे, देखो तो भैया हो, तो छोटे से एक प्रश्न पूछना चाहत हों यार तोला। छोटे से? छोटे से प्रश्न। एक बीता के नहीं पूछबे रे, पूछबे तो बने एक हाथ के पूछबे। अच्छा, चल ठीक हे। अपन के ददा ला, यानी अपन के पिताजी ला इंग्लिश में का बोलथे? करम फाट गे रे। अच्छा। मैं बने बने अइसन सवाल पूछही रे कहत हों तो नानचुक ला पूछ। चल तो बता। काला के हे? अपन के पिताजी ला, यानी बाप ला इंग्लिश में। इंग्लिश में का कथे? फादर। अच्छा, एकदम इंग्लिश जानत हे भैया। फादर कथे ना भैया। हाँ, ठीक हे, ठीक हे। अउ अपन के माता ला, जो कि माँ ला? मदर। मदर? मदर। अच्छा, अपन के चाचा ला का कथे यार? चादर। का कथे? चादर। देखा तो एकर इंग्लिश। अउ अपन के चाची ला का कथे? एंटीना। का कथे? एंटीना। ददा रे, तोर इंग्लिश ला प्रणाम। खुशी रह बेटा, जियत रह। अरे तो वो जो आंटी बोलत हस, वो चाची, ओकर लइका ला का कथे रे? आंटी वायरस। ये देखत हस, इसने इंग्लिश रे तोर। एक नंबर इंग्लिश। नहीं, बहुत बढ़िया सुनील, बहुत बढ़िया। तो सुनत हस सुनील? हाँ भैया। समय तो नहीं हे। नहीं हे। थोड़ा सा भगवान के नाम से भजन कर ले। हाँ भैया। फिर आगे बढ़ाबो। हाँ। चल भगवान के नाम से छोटे से भजन। हाँ भैया, हाँ, हाँ। चलो भैया।